झपिया के लुगरा, झपिया के लुगरा, कनपटला। का तोर घर में नहीं? हाय ददा, ये कैसे करथे? कैसे करथे तू भैया? हाँ दे। पूछी वो, पूछी वो, पूछी। चुप रे। रमहली वो, रमहली वो, रमहली वो, रमहली। निरी, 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 कैसे निरी, करिए वो? ए लड़की। काय लड़का? इसमें जो गांठ परा था उसको काबर पुदक दिया वो? तो कैसे सब दिन भर रखे रहबो? ए! काय? तोर बाप के खात हों ते मरे। ज्यादा सुनाई देथे का? नान नानो के एक आध मुटका पर पर बॉयलर कुकरी असन केक ले कर दूँ ऐसे। चुप रे। सोच कहाँ रख के नहीं तो? चुप बे, साले बिया। अब का के? साथी ले आओ, साले। ले तो। दमत्ते अच्छा बकन साले मलइया तारी। ओ, अउ कैसे रे फगनी? जसने पाबे तसने सूतबे बे। माई लोगन मन ऐसे सूती हाथ। हैं? त तें हा ठंडा म केरा खा के मरबे त बांचबे। तोर बर बिहने जुवार मिठाई दुकान में काड़ी मिठाई नूतन से चुचरत बैठे रहबे। वो, अब मैं तो ठाकुर के बहिनी लाए बर हों यार। अब मैं महा फगनी सन भुलाऊं। अरे चल रे फगनी, लइका रोत कथे कोन पियाही बे? ओ, मैं कैसे पिया डारूं? मोर कर तो समाने नहीं है। हाँ, पाउडर दूध ला निप्पल में बन जाई भाई। त मैं डरा गया था। ओ my God, कौन बदतमीज है ना, धक्का देकर जा रहा है। कोन हे रति कंजोर में आँखी कान नहीं दिखे सा गाँव में। बाँच गे, बाँच गे, मोर बाल्टी फेंका जा रही सभी। कहाँ है वो बदतमीज, जो मिल जाए ना तब बताती हूँ। ये बस कर बदतमीज के लड़के कुत्ते कभी आगे बचा देते नहीं देता। बोल ना रे, बोल। चुप है। किस गाड़ी से लगागा थप्पड़? कि मोर दिमाग खराब मत कर, बक बुकी दूँ अब। इडियट, लड़के लड़का समझ नहीं रहे, कुछ भी बोल रहा है। अरे मैं वहाँ टूरा चेकत। अब ये वहाँ टूरिया तेल कहीं नहीं मिली सही। ठंडा में चड्डल पहिर के, चड्डल है। इडियट, ये आजकल का फैशन है। ए! क्या? हाँ, क्या? ज्यादा हिंदी में बात करती है क्या? तो? मैं इंग्लिश में बोलूंगी, तेरा नींद पड़ जाएगी। अच्छा, टेल मी। कैसे पागल है, आधा रात को कौन तेल दी कत? अरे बोल के तो दिखाओ। To the headmaster, Government Middle School Sahgaon. Idiot, who are you? का हु, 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 हु? मोल गरमा तेल जाड़ लगत। हु, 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 हु। अरे कौन हो तुम? तोर आँखी नहीं दिखे, मैं डौका जात हूँ। अरे वो तो दिख रहा है, लेकिन कौन हो तुम? अच्छा, मेरा नाम? हाँ। चिन्ना स्वामी, मुत्तु स्वामी, रेणुगोपाल अय्यर। अरे कौन हो तुम? तेरी सलफ बर्फी श्रीवल्ली। पुष्पराज झुकेगा नहीं साला। अरे कौन हो तुम? अरे मैं ठाकुर शमशेर सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। ओ, सेक्रेटरी हो? तो? और मुझे जानती हो मैं कौन हूँ? हाँ। कौन हूँ? तू लइका के महतारी हो। इडियट। अच्छे से देखो ना, कौन हूँ मैं? मैं नहीं जानों। नहीं जानती? तो? अरे मैं सुमन हूँ, सुमन। ओ तेरे फाफा। नानचुन रिहिस तब के देखे रहेंव, एकर नाक बोहाय त मैं पोंसों। अब आजकल हाईब्रिड के जमाना है, हमर छुरिया ब्लॉक में यूरिया खातू नहीं मिलत रहे। दू बोरी बचे रहे, एकरे में कुढ़ो देंव, तिहनी बाढ़िस हे। इडियट, कहाँ थे इतनी देर तक? हम तो बस 8 बजे का आए हैं। चलो मेरे पर्स को पकड़ो। क्या है वो? मेरा साइड पर्स है। हाँ, छत्तीसगढ़ के सरकार ने इस बार अकबका के साय साय निर्णय लिया कि छत्तीसगढ़ के जवान जवान टूरी लोग हरहई करथे कइसे खड़पड़ी के व्यवस्था किया है। इडियट, गाड़ी कहाँ से निकालो? गाड़ी वो, गाड़ी वो, गाड़ी। बैठो वो, बैठो वो, बैठो वो, बैठो। अरे बैठ गई। क्या है, मेरा गाड़ी में लोडिंग होता है तभी भगता है। अच्छा। नहीं तो खाली फिल्म ट्रैक्टर टाइप खोद, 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 खोद। चालू करो। हाँ। त गाड़ी के चोक ला मोर बाप उठाही? इडियट, गाड़ी मैं चला रही कि तुम चला रहे हो? त दोनों हाथ में हैंडल धरा, गाड़ी के चोक ला तो थोथना में उठाओं। चलो, और अच्छा वाला गाना सुनाना। गाना? हाँ। चलो। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, का इही ला कथे मया, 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 का इही ला कथे मया, मया। ये गाना तुमने कहाँ सुना है? डोंडी लोहारा बस स्टैंड में पिक्चर। कौन से पिक्चर में? खंडहर में कुत्ते की मौत। क्या? ऐसा तो कोई पिक्चर ही नहीं है। अभी नवा रिलीज हुआ है, उसका डायरेक्टर मैं हूँ। अच्छा। अब कैसे? क्या? वो पिक्चर के हीरोइन तोरे असन दिखे। नहीं, मैं नहीं थी। ते मोला मत बना उल्लू, नी तोला खवाहूँ बाबा जी के टुल्लू। लगता है इस गिट्टी को सब पता चल गए। अब क्या करूं? हाँ, इसे ना पैसे देकर पटाती हूँ। और सिगेटी। हाँ। भैया को कुछ मत बताना। लेकिन तिही हीरोइन रहे नी। हाँ। लेकिन तेरे हीरो को समझा देना। क्यों? आन दिन अगर शूटिंग में शोले उसेरा मार के आइस, जितना डाउनलोड करे सब ला डिलीट कर दूं, बता। इडियट। अब कैसे? क्या? तो पिक्चर में एकेच कन गाना चले। हाँ। कैसे वह तन खिदिर मिसिर, खिदिर मिसिर होय धरे। अरे, हम लोग बैठे थे ना, इसलिए होगा। गऊ? तो? अउ तुमन दुनों झन मुंह टेका, काला खाव, काला खाव। अरे, हम लोग बातें कर रहे थे। वो, अउ मैं वहाँ डंडी लोहारा म कांदा वांदा ले, इतना मुन महूं ल दिही का कहिके मैं देखों। चलो जाबो। हाँ, चलो। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। क्या होगा, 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 मेरा सोचना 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 था। ओ सरकार! क्या रे? आ गए। कौन आ गया? लइका आ गया। हरामखोर, हम तुम्हें किसने भेजा था रे? सुमन आ गया। तब ऐसी बोलो ना। वैसी सुनो ना। कहाँ पर है हमारी बहन? ओ सुमन। प्रणाम भैया। ये क्या कर रहा है सुमन? कुछ नहीं भैया। Shut up! क्यों मेरी बहन, कॉलेज जाने के बाद में ठाकुर खानदान का रीति रिवाज इतनी जल्दी भूल गए सुमन? क्या भैया? देखो सुमन, अरे ठाकुर खानदान का परंपरा है मेरी बहन, पैर पड़ने का नहीं, गले से गले लगाने का सुमन। हेलो भैया। अरे ओ सुमन, अरे क्या कर रहा है तू? मैं बस स्टैंड में गले च नहीं मिले रहे हूँ जी। हरामखोर, सुमन। हाँ। आने में से लेट क्यों हो गई मेरी बहन? ट्रेन लेट हो गया था भैया। हो, ट्रेन लेट हो गई। कोई बात नहीं मेरी बहन। और पिक्चर में लेट नहीं हुई? इडियट। सुमन, ऐसा क्या समाचार लाए हो मेरी बहन, ताकि तुम्हारा समाचार सुनकर हमारा दिल खुश हो जाए? तो सुनो भैया। हाँ। मैं पूरे कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हुई भैया। First division? अरे आखिर में बहन किसका है? मेरा है। कैसे नहीं होही? तोर बहिनी मोर बहिनी, तोर ददा मोर ददा, तोर लइका मोर लइका, तोर डइकी मोर डइकी। क्यों रे, तुम्हें बात करने का तरीका मालूम नहीं है हरामखोर? भैया। हाँ। मुझे घर में ना बोर सा फील हो रहा है भैया, मुझे अपना गार्डन घूमने जाना है भैया। हो, तो तुम हमारा फुलवाड़ी घूमने जाओगे? हाँ। कोई बात नहीं मेरी बहन। अरे ये सिकल रे। कौन हस रे? हरामखोर, तेरे आँख नहीं दिखता, नाक नहीं क्या दूर? दूसरा होही कहा तू। सुनो। जी, जी। हमारी बहन को फुलवाड़ी घुमा कर ले आओ। जी सरकार। लेकिन याद रहे बेटा, जी, जी। 12 बजे के पहले मेरे जी, जी। यहाँ से। जी, जी। क्या जी जी लगा रखा है? लेकर जाओ हमारी बहन को। जी सरकार। ओ सुमन। हाँ। फुलवारी चलेंगे? हाँ, जाओ। चलो, चलो बहिनी जाबो अमरैया, अकेले नगर दुनिया। चलो बहिनी जाबो अमरैया, अकेले नगर बुंदिया। ला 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 ला। ए तो वही हरे हमर फुलवारी। वाओ, कितना सुंदर है ना हमारा गार्डन। हाँ। ओ सिगेटी, हाँ, हाँ। उस तरफ का फूल कौन सा है? वहाँ तो अंधियार डाहन। हाँ। ओ डाहन ज्यादा कीरा लगथे कहिके ए दारी बेसरम फूल लगा हन वो। अच्छा, और ये सब? ये सब मोंगरा फूल। और वो खाली जगह दिख रहा है, क्या फूल है जानते हो? क्या फूल है? वो सब भोंगरा फूल है। और ये सामने वाला? ये नान नान? हाँ। ये मन फूल उल नो हे। तो क्या है? ये मन चिरपोटी बंगाला है। What is this चिरपोटी बंगाला? हमर का भूंजी रांधथन नी। अब who's this भूंजी? हुद्दिस नी, कुद्दिस, कुद्दिस। क्या? मछली, मछली। ओ, फिश। तो चिरपोटी, फिश नहीं, कहाँ फिश? मछली को तो बोलते हैं। नान नान वाले वा। तो चिरपोटी बंगाला को भूंजी में डारते हैं, बड़ मजा आता है। अच्छा। तुम एक काम करो, तुम फुलवारी घूमो, मैं फूल पेड़ में पानी डाल रहा हूँ। देखो, एक दो फूल पेड़ सब ढलंग रहा है, अब धीरे धीरे, धीरे धीरे देखो। ठीक है। Oh my God, कितना सुंदर सुंदर फूल है हमारे बगीचे में। वाओ, कितना सुंदर सुंदर चिड़िया की आवाज आ रही है। ऐसा लगता है कि हमेशा के लिए यहीं रह जाऊं। चलो उधर जाके देखती हूँ। अरे, हमारे गार्डन में कौन लड़की आ गई है? ना अंदर से कोई गया भी नहीं है और ना बाहर से भी कोई नहीं आया। लेकिन ये लड़की आई तो आई कहाँ से? चलो पूछ के देखती हूँ। ओ लड़की। काय दीदी? कौन हो तुम? मोला कथस दीदी? हाँ। मोर नाम तो राधा हे दीदी। राधा? हाँ। हमारे गार्डन में क्या कर रही हो? का करत ही कथस दीदी? ये हत्यारा शमशेर सिंह मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। ये तुम क्या बोल रही हो? मेरे भैया ऐसा कभी नहीं कर सकते, समझी? नहीं दीदी, मैं सच बात ल कहत हूँ दीदी। वो पापी हत्यारा हा मोर बाबूजी के कत्ल करके अउ मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। तुम झूठ बोल रही हो। मेरे भैया इतने अच्छे इंसान हैं, उनको बदनाम करने की कोशिश करती, तुम्हें शर्म नहीं आती? नहीं दीदी, अगर मैं झूठ बोलहूँ तो मोला का मिलही दीदी? मैं सच बात ल कहत हूँ दीदी। तुम सच बोल रही हो? हाँ दीदी। तुम्हारे घर में कौन कौन है? मोर घर में के दीदी? हाँ। मोर बाबूजी रिहिस, ओकर कत्ल कर दिस। मैं अउ मोर भैया हावन दीदी। तुम्हारे भैया का क्या नाम है? मोर भैया के नाम प्रेम हे दीदी। ओ प्रेम, प्रेम को तो मैं जानती हूँ। तैं जानथस दीदी? हाँ। तैं जानथस कथस त मोर भैया ला भेज देबे दीदी। ठीक है, मैं बता दूंगी। मैं तो अपने भैया को भगवान की तरह मानती थी, लेकिन वो तो शैतान निकले। मैं उन्हें कभी माफ नहीं करूंगी। चलो यार, मैं तो घर पहुंच गया हूँ, लेकिन हाँ, मोर घर अइसे लगत हे, अजीब सा लगत हे। काबर, अगर मोर राधा बहिनी मोर घर में रहतिस, आज दोनों भाई बहिनी बइठ के बात कर ले रहतेन, लेकिन राधा बहिनी ला तो ठाकुर शमशेर सिंह उठा के ले गे। अब मैं राधा बहिनी ला कहाँ खोजों अउ कहाँ जाओं अउ कोन ला पूछों? ओकर से अच्छा आज फिर से मैं राधा बहिनी के पता में निकल जाथों। लेकिन एक बात हे, मैं सुमन ला बोले हों कि 12 बजे तैं आ जाबे सुमन, अइसे कही। लेकिन नहीं यार, अगर मैं सुमन से सच्चा दिल से प्यार करे रहतेंव, ते जरूर मैं सुमन के पास मिले बर चले जातेंव। मैं तो ओकर से झूठा प्यार करे हों, त का करे बर मैं सुमन के पास जाहूँ? अब मोला निकलना हे मोर राधा बहिनी के पता में। राधा, आजा बहिनी, ये तोर भैया तोला आवाज लगाथे राधा। तोर मया के बोली खातिर सुध बुध मैं हा भुला गेंव। बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। राधा, आजा बहिनी, तैं कहाँ हस राधा? मुड़ी ल खोलेंव, लिएंव लाली, मैं ह चिंता म पर गेंव। आज बिकानी तोला देखे बर संगी, जिवरा तरसे मोरी नैना बरस गे। नइ आय कइसे मैं ह मन मन बोलेंव, पलंग म सूतंव नींद नइ आवे रे दो। राधा, आजा बहिनी, आजा। तैं कहाँ हस राधा? हाँ राधा, ये तोर भैया तोला खोजत हे राधा। आजा राधा, आजा। कच्चा सुपारी वो, ये सरोता चाहिए, ये सरोता चाहिए संगवारी। तोरी बोली अउ वचन के, तोरी बोली अउ वचन के, ये भरोसा चाहिए, ये भरोसा चाहिए संगवारी। संगी जहुरिया देवत ताना, का होगे टूरी ला, तैं जरूर आना, तोरी सुरता म मर गेंव। तैं भुलाय कइसे मोरी नैना बरस गे, नइ आय कइसे मैं ह मन मन बोलंव, पलंग म सूतंव नींद नइ आवे रे दो। आजा राधा, आजा बहिनी, ये तोर भैया तोला आवाज लगाथे राधा। तैं कहाँ हस राधा? वाह बहिनी वाह। अरे, प्रेम ने तो यहीं मिलने का वादा किया था, लेकिन अभी तक दिखाई नहीं दे रहा है, कहाँ चला गया होगा? चलो यार, मैं गांव से बहुत दूर आ गया हूँ, लेकिन राधा बहनी के पता मोला नहीं चलिस। थोड़ा सामने जाके पता लगा लेथों, अगर हो सके मोर राधा बहनी मोला मिल जाही, जे जगह ले मैं उठा के घर चले जाहूँ। अरे, ये तो प्रेम जैसा दिख रहा है। अरे, ये तो प्रेम ही है, प्रेम। चले जा सुमन, मोर नजर से दूर हो जा सुमन। क्यों प्रेम? अगर यही जगह में तोर पिताजी रहतिस, तोर बहन रहतिस, तोर आत्मा का कतिस, अउ ते मोर पास में आ गे हस। सुमन, ते जैसे हस, वैसे ते अपन घर चले जा। नहीं प्रेम, भैया की गलती मुझे मत दो। नहीं सुमन, नहीं। मैं तोला बार बार बोलत हँव सुमन कि ते मोर नजर से दूर हो जा। नहीं प्रेम, मैं तो तुमसे प्यार करती हूँ प्रेम, मैं तुम्हारे बिना नहीं जी सकती। नहीं सुमन, नहीं। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया। कितना नाजुक है मेरा दिल, इसे क्यों तोड़ दिया। चले जा सुमन। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। का जादू तैं चलाए गा, सुध बुध ला मोर बिसराए गा। का जादू तैं चलाए गा, सुध बुध ला मोर बिसराए गा। लागे रहिथे मोरो कोती ध्यान, ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। मुझे छोड़ के मत जाओ। मैं तोला बार बार बोलत हँव सुमन कि मोर नजर से दूर हो जा। मुझे छोड़ के मत जाओ। नहीं सुमन, नहीं। मैं तुम्हारे बिना मर जाऊंगी। सुमन, चले जा सुमन, चले जा। मोर नजर से दूर हो जा पगली। तो चले जा, चले जा सुमन, चले जा। तोर बिना जीना अब मुश्किल हो गे हे, मन के चैना अउ निंदिया खो गे हे। तोर बिना जीना अब मुश्किल हो गे हे, मन के चैना अउ निंदिया खो गे हे। लहू बन के रग म समाए गा, तोर बिना कहीं ना समाए गा। लहू बन के रग म समाए गा, तोर बिना कहीं ना समाए गा। लागे रहिथे तोरो कोती ध्यान, ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। ये दीवाना छूटत हे परान। चले जा सुमन। ये दीवाना छूटत हे परान। ये दीवाना छूटत हे परान। ये दीवाना छूटत हे परान। निकले कस लागे मोर जान। वाह सुमन, ते सोचत होबे कि ये मोर से सच्चा दिल से प्यार करे होही कहिके, लेकिन नहीं सुमन, नहीं, मैं तो तोर से झूठा प्यार करे हँव सुमन। अउ न जाने तोर भैया मोर राधा बहनी ला कोन जगह में रखे अउ कैसे रखे। आज मैं राधा बहनी के पता में जात हँव अउ ते मोर रास्ता रोकत हस। सुमन, ते जैसे हस वैसे ते अपन घर चले जा अउ मैं राधा बहनी के पता में जात हँव सुमन। मैं राधा का पता जानती हूँ प्रेम। का बोलत हस? हाँ प्रेम। तोला राधा बहनी के पता मालूम हे? हाँ। वाह यार, आज ये सुमन का बोलत हे कि तोर राधा बहनी के पता मोला मालूम हे कथे, अउ मैं आज सुमन ला मोर से अलग करत हँव। अगर सुमन ला मोर से अलग कर देथों, ते न जाने ये दुनिया में मोर राधा बहनी के पता बताने वाला कोई नहीं मिलही। ओकर से अच्छा आज ये मौका हे, आज मैं सुमन ला अपना लेथों, ओकर बाद में यही सुमन मोर राधा बहनी के पास में मोला जरूर लेके जाही। सुमन, आजा सुमन, आजा, उठ जा सुमन, उठ जा। सुमन, चल सुमन, मोर राधा बहिनी के पास में मोला लेके चल यार। काबर मोर राधा बहिनी ला देखे बर मोर नैना तरसत हे रे पगली। चल सुमन, चल। प्रेम। हाँ। तुम्हारी बहन हमारे गार्डन में है प्रेम। हाँ। जाके मिल लो। ठीक है सुमन, ये फुलवाड़ी में मोर राधा बहिनी ला हवे बोलत हस। मैं फुलवाड़ी अंदर तो जाए बर जाथों, लेकिन जब तक हम दोनों भाई बहिनी बाहर नहीं आबो ना, तब तक ते यहीं कर रुके रहे सुमन। ठीक है। ठीक है सुमन, चलो यार, मैं तो फुलवाड़ी अंदर आ गया हूँ, लेकिन फुलवाड़ी में मोर राधा बहिनी मोला कोई जगह नहीं दिखत हे। अउ कौन जगह में होही अउ कहाँ होही अउ कैसे होही, ओकर से अच्छा मैं आवाज लगा लेथों। ये राधा, राधा, आजा बहिनी, ये तोर भैया तोला आवाज लगात हे राधा। अगर मोर आवाज तोर तक जात होही राधा, मोर सामने आजा राधा, आजा। आई, ये तो मोर भैया कस लगथे, लगथे भैया आए हे तैसी लगथे। भैया। राधा। कहाँ हस भैया? आजा राधा। भैया। ये राधा। भैया। आजा बहिनी। आजा। राधा। भाई बहन का ये रिश्ता अंबर से जोड़े जाते, बंधन आ बंधन। भैया। हाँ। मोला ये पापी के गार्डन ले लेग जा भैया। हाँ राधा, चल बहिनी, हम दोनों भाई बहिनी अपन घर चले जाथन राधा। चल भैया। बंधन, ओ बंधन, बंधन, आ बंधन।